ମୋ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ କହିଲ ତମେ ଏବେ ଏବେ ଯାହା କହିଲ ସବୁ ସତ କହିଲ ବୋଲି। ଆରେ କୁହ ମୋ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁକି, ଆରେ କୁହ। ମୋର ଏତେ ଦିନର ପରିଶ୍ରମକୁ ତମେ ମାଟିରେ ମିଶେଇଦେଲ, କାହିଁକି ଏମିତି କଲୁ? ବୁଝିଲା କି ବାହାଘର 2 ବର୍ଷ ପୁରି ଯାଉ, ଯଦି ମାରିବା କଥା ମତେ କହିବୁ ଗୋଟେ ବଡ ଜୁତା ଦେବୁ, ପିଟି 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 ମାରିଦେବୁ। ଆଚ୍ଛା ବାନ୍ଧବ କାହିଁକି ରୋଡ ମାରୁଛୁ? ଭାଇ କଥାଟା ଶୁଣିଲେ ତମ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯିବ। କଣ ହେଇଯିବ? ତୋଟି କୋଣା କରି ରକ୍ତ ହେଇଯିବ। କଣ ହେଇଯିବ ଭାଇ? ଆମେ ସେଦିନ ମେଡିକାଲରେ ଯୋଉ ଭିଡିଓଟା କରିଥିଲେ, ଏ ହାରାମ ଚାଲି ପଚାତି ମାଇକରା ସେ ଭିଡିଓଟାକୁ ଡିଲିଟ କରିଦେଲା। ମାନିବାକୁ ପଡିବ, ଭାଇ ଭଉଣୀର ଭଲ ମନ୍ଦ ମାନିବାକୁ ପଡିବ। ଆରେ ତା ଭାଇ ନାଁରେ କେସ୍ ଥିଲା, ସେଇଥିପାଇଁ ସେ ଭିଡିଓଟାକୁ ସେ ଡିଲିଟ କରିଦେଲା। ମାନିବାକୁ ପଡିବ ଭାଇ। ଭାଇ ତମେ କଣ ବେ ଭାଇ ଭାଇ କହୁଛୁ? କିବା ତା ଥକିଟା ଚିପୁ ଦଉନୁ ମରି ଯାଇଥିଲୁ, ସେ ଜେଲ ଯାଇଥାନ୍ତି। ଭାଇ ସେ ଭିଡିଓ ଟା କି ଭିଡିଓ କଥା କହୁଛୁ? ଗୋଟେ ଭିଡିଓ କର। ପିଲା ଲୋକ ଯାହା କରୁଛି ଭୁଲ ଭାଲ କରିଦେଇଛି, କିଛି ମନ ଧରିବନି। ବୁଝିଲା ବୋଉମା, ଏଥିରେ ବି ସେଇ ଭିଡିଓ ଅଛି। ମୋ ଇଚ୍ଛା ହଉଛି ତୁମ ପାଦ ଧୂଳି ଟିକେ ଆଣିକି ମୁଣ୍ଡରେ ମାରିବି, ବୁଝିଲ ନା? ଭାଇ ଏଥିରେ ବି ସେଇ ଭିଡିଓ।
सुनावे बाप को आई लव यू कहथिली बोली रूपश्री काय से पछक दौड़ा मने पके एते दुख करछु कोन मो आखि लुह आछे कोटाई परे को ओदर बदल करी पड़ीबा कोटाई परे छाड़ी सब बाबा कोटाई बाइक रे छिबा अवश्य जानिछु तदेश बाबा दुको कलस वइस जत्ते गप्पा ससको मो दौतेली मो बाबा को चारो करे दौतेली एमिति कि ताका डाक्टरी पाठ पढिबा पई एते धक्का दरकार पड़िला ससरे मो बाबा को ब्याग बालस सबको खाली करी देली तापरे मो भाई पेची मो भाई को के समलारो गोड़ा रे धक्का दे बाहर कर देले अब भाई कांदी कांदी कहथले मो भौणी को मो कर दियो तू आज्ञा मो भौणी अपन पुओ को बहुत भलो पाए अपन पुओ को बाहर वाले से मोते करे मरि जियो आज्ञा मरि जियो से नहीं पन्नी मो खराब के चीज सुनी लाले सब पछर कते को भूली गला ओ पर भल पाइबा ता को साच स्वानुभूति आशा आकांक्षा सब किछि पादरे धरि चकुटी देला सवेरे में मो बाबा भांगी पड़ी जति बंधु बांधव साई पड़िसा समस्त जेतबेले सब सत कथा जानि गले मो बाबा को काबी कपड़ा करी आरंभ करी तो ताको स्कूल पियो मकर आसी जेतबेले कहिला कोन सार आपण को छपु से टका बा हेला नीति ठीक से सही दिला स्कूल छुट्टी सारी बापरे स्कूल घर पछपड़ा कमेंट बंद करी मो बाबा प्यार ले चली आत्महत्या करे मुई कथा सॉरी सारी मो बाबा को दौड़ी कली सतबे को सबरे मो बाबा मारी स्कूल बारंडारे सही गई ताते मो जाई मो बाबा को पाखरे पहुंचली और देखली मो बाबा सोई छथि अब तो जति लागिला मो बाबा को ते कहउछथि ए रूपसी तू मते मारे जानो ना रूपसी केवल तुम्हारे पाए वो मरी गले
করে তোরি ভাই ভাই এই রূপশ্রীর বাপা মরিগলা তোরি ভাই ভাই জনে সংসার করে পালাবে তোরি ভাই ভাই মু সংসার করিবি সংসার করিবি আমার লোহার কারণ হচ্ছে তো ভাই আর তোর লোহার কারণ হবে আমি মানে ভাই ওকে ভাই ଭାଇ ଏମାନେ ମୋତେ ବହୁତ କଷ୍ଟ ଦଉଛନ୍ତି ବହୁତ ଯାତନା ଦଉଛନ୍ତି ଆପେ କହ ମାଟି ଦେଲା ଭଳି ଲାଗେ ବୁଝିଲ ନା ରୂପଶ୍ରୀ ତୁ ବା ହଉଛୁ ଡାଇଲଗ କୁଇନ ଓଡ଼ିଶାରେ ତୋର ନାଁ ଅଛି ବୁଝିଲ ନା ମଡୁଲେସନ ବଦଳେଇ ଦେ ଡାଇଲଗ ମଡୁଲେସନ
ଅପା ମତେ ଲାଗୁଛି ଆକୁ ମାର ଜମା କାଟୁ ଆମେ ଗୋଡିରେ ଫୁଟୁକା ହେଇଥିଲା ଆମେ କଣ କରିବୁ ହାଁ? ଅପା ଜମା ମାର କାଟୁନି ଚକା ଚକା ଭରି ମାମୁ ଥର ଚୋରି ମାମୁ ମତେ ମାରିଲେ ଭୂତ ଭାତ